बोली सुनाता। हाँ बोली, कहाँ से बोलते हैं? जी हम मीडिया से बोल रहे हैं। कह रहे हैं वो खबर चल रहा है मैम कि आप घर छोड़ के फरार हो गई हैं, आप और आपका भगीना। हाँ, घर पे नहीं है। जबकि सही बात नहीं के बदनाम कह के धैले बारे तो काथी कोल जाए आदमी जी ही नहीं के देतो मैंने क्या दिक्कत होता है घर पर? है। घर पर क्या दिक्कत होता कि घर छोड़ दिल बन? अब दिक्कत ये बा जे गाँव घर सब पर इज्जत जाता हमारा से, गाँव समाज कैसे? सबे हमरा के गाड़ी देता, ये तो दिक्कत बा। मैंने गांव समाज के लोग निकल रहे बा का गाँव से? हाँ, सब लोग कहता है जब तक बिगड़ल बिया तो ऐसन बात बोलती है तो ऐसन वीडियो कर ले दिया। जबकि वो भगिना के शादी सोच के नहीं के खाली वो देखावल गल कहले लो जब कॉमेडी एक एक कॉमेडी पर बनाई उसके ये कॉमेडी वाली वायरल होता। हम का अ- जानी जे लास्ट में हमारे इतना इज्जत का कचरा हुई जरा ना हो सके वो हमरा के हो सकता है एक अच्छा। नहीं है ससुर कहीं से हमारा यार बाई बेरा बताई ना। अब पैसा 500 रुपया देले रही तो ए बेरा हमारे कोनो आधार रही जगह नहीं बेरा हमारे भइल बा कहले हम्म। जब उसका जान सन चल जाई हमनी पर तो पैसा दोबारा आम सन तो रउआ के मदद करम से ना फोनो नहीं खेलू करत आ फोनो कइला पर नहीं खेलू उठावत ना कुछ तो वैसे हम काहे खातिर रूह से बढ़िया भइल जो ने केहू के थी ना दिए इंटरव्यू में ना दिए। तो घर छोड़ के कहाँ रहता नहीं अभी? अब घर छोड़ कर अब कहाँ रहल जाए, अब जहाँ रहल जाए नहियो रहल जाए चाहे कौन हितई रहल जाए, अब दोसर काथी कर जाए उस जगह पर रहल जाता रोज मीडिया ले आइल तो खाली झगड़ा के न बात बा। गांव के लोग झगड़े करता, घर के लोग झगड़े करता, गार्जियन हमार झगड़े करता तो मैंने वो इंटरव्यू से हमरा कुछ भइल बा। आई झूठो का हवा फैला के पदनों के बेटा ले इतना लोग के रुपया कमा रहलू आई मीडिया ले बोल बोल रहनी है बेरा माई के बिया करता लो गाना ही करता लो दुका दुका तो वीडियो उठा उठा के आ एगो रुपया के हमरा घरे एगो सिक्का आ जेले चवनी ना आइल ना हमरा चैनल मंटाजन बोल कौनो चैनल कौनो में हमार चैनलवा चाहे कॉमेडिया डलले रहता संजय कॉमेडी वीडियो होता है जितना इज्जत जाई बताई ना तो तो सही मन बात में है। दुखे लागी जे हम कहतरी बाकी ओहू ले माता गलती बढ़ले बा उ कहले लो रवा का हमनी के आयरल कर देम से हेंग बोली अब बोल दो नी जब चल गइल तो हमरा के कुछ करक चाहे न आधार पोकनी के तो यही बात हैं। बताए मीडिया वाला लोग कहला कि रुआ शादी कर ली। कहले लो जे टाइप करो वो कॉमेडी बनाई जैसे ससुर बसुर मतलब हर रिश्ता से लोग शादी कर लेता है चाहे भाग जाता है हकीकत में तो वही पे एगो समझौता वाली कॉमेडी बनाई बाकी उस समझावे का चक्कर में उल्टा हमरे इज्जत का कचरा बन गइल बा। और खाली शादी हंसते। कहले लो जो शादी ब्याह के प्यार के नाटक करे के बा आ नाटक करते करते हकीकत हो गइल बताई ना। एबर हमर सांस लियल मुश्किल लोग कइले बा। तो अभी रुआ कहाँ रहता नहीं? अभी हम अपने नैहर रहतनी। अच्छा तो नैहर के लोग रुआ के सपोर्ट करता? ना वो जाके लोग नहीं के एव जाके लोग नहीं के support करे। लोग कहता है जे एव जन बुत का केहू का इंटरव्यू इंटरव्यू कुछ करबू तो एव ना रहे थे। तो मैंने के रुआ के सिखा दिलक कि इनका शादी कर लो अब वायरल हो जाएगो। लेकिन सबसे पहले तो वहाँ का नाम रहे विवेक न्यूज नाम है वहाँ का न्यूज की न्यूज मतलब ऐसा ही हाँ। और 4 आदमी आए रहने 8 तारीख के बातें हैं। हाँ। आज 12 दिन भइल 12 दिन में हमरा ना पता रहे जे हम एको गो वीडियो अगर केहू के देख लेले रहती जे पूरा वीडियो नहीं खेलो चलावत आ ये आधा है खाली शादी के चला के वायरल कइले बड़े लो तो हम ओकरा बिहाने भइले से इंटरव्यू दियल बने को देले रहती बाकी धीरे धीरे बाद में पता चलल जे इज्जत के हमरा कचरा होता हम का जानी जे इज्जत के कचरा लोग करावता पूरा वीडियो डलले रहत तो एबरा हमें हाल होई। हाँ। तो अभी गांव के लोग रुआ के गांव से निकाल दिले बा? गांव के लोग कॉले नहीं के कहता रहे गांव के लोग घर के लोग कहले बा जे कुछ दिन खातिर हट जाए के है ना। हाँ। मीडिया उडिया ये सब के चक्कर में नहीं के पड़े के ऐसे भी बदलाव हो गइल बा आदमी वैसे भी बदलाव हो गइल बा इंटरव्यू दिले के कोनो फायदा बा।
आवा तारा सन कुत्ता खानी दौड़ल ले ले तारा सन न्यूज ले जाकर चला के पैसा कमा ले तारा सन हमरा कौन चीज होता वैसे। मान ली कि जैसे अभी रउआ ई भाषा के प्रयोग करत तानी तो रउआ जब तक इंटरव्यू देम तबे न कोई आके रउआ इंटरव्यू लेता। ऐसे तो कोई रउआ द्वार पर जाई ना। देखिए हम रउआ जैया से इंटरव्यू देखी देले बानी 3 दिन तबे सुनी न। 3 दिन लगातार हमें 8 तारीख के 9 तारीख के 10 तारीख के ठीक बा 3 दिन लगातार यही बात पर मामी भगना आली पर मैंने 3 दिन हम इंटरव्यू दिले बानी सुने नी। आ चौथा दिन से साफा ठप हम कर दिले बानी। चौथा दिन से भुलाइले चुलाइले वो जानता नहीं हम मोबाइल बंद रखता नहीं जल्दी फोन नहीं की उठावत फोन उठावत नहीं सब के मने करता नहीं हम घर पर नहीं थी। तो अभी भी कोई कोई थुथराई के बोले दोसर के बता पोखरा पे एगो बाबा शायरी कहेलन जाननी उहे आवत रहेला तो उहे पता लगा के धोखा दाखी से केहू आइल बा तो हम भले बोल देले बनी सफाई देले मानी माने इंटरव्यू हम नहीं की देख के उसे। यही बताई एमे पूरा मीडिया वाला लोग के गलती केंगे बाटे। राउरो तो गलती बा सब मीडिया सुने वाला लोग ऐसे गलती बा मीडिया वाली लोग के ठीक बा हम बोलले बानी हम जंग बतौले बाड़े लोग वही न वीडियो में बोलले बानी आ जबकि कहले बाड़े लोग जो कॉमेडी हो आ हर वीडियो में कॉमेडी डलवाले रहित लो हर वीडियो में हमरा चैनलवा के नामो बोले रहित लो कम से कम चैनल तो मैं डाले न करे गलत वो लोग में नहीं थे हैं गलत वो लोग में यही बा जो पूरा वीडियो काहे न चला ले लो जौन वीडियो मैंने बहुत आ रहे जो कॉमेडी वीडियो ये वीडियो वायरल हो गई बा मामी भगना वाली कॉमेडी पर हर बात में सब न्यूज वाली ये बोलले बड़े लो सब जना में हम कहले बानी जो कॉमेडी वीडियो है सच के भगने के शादी नहीं की कहले समाज में जौन हो रहा बा ओकरे पर हमनी के देखावत तानी सन तो हकीकत बना के चल खाली शादी वाली जहाँ जहाँ प्यार मोहब्बत के जौन जौन बात बोलवले बा लोग कहवा के पहले ही कहले बा लोग हमनी के पूछम से तो हेंगे जवाब दी अब उ चला दल बड़े लोग जौन हमनी के कहले बन से कौन बच्चे काहे नहीं के लोग चलौले। ई बात बताई मान ली रउआ के कोई कहीं इनार में कूद जाए के तो रउआ कूद जाए। अब ये न गलती भइल बा जगह चाहे केहू कहता इनार में कूदे के हम जननी जे न्यूज वाली सब लोग के इंटरव्यू लेता वायरल करता हम का जानी जे इतना इज्जत का कचरा हो जाएगा मतलब कहले लो जे वही हम बोल रउआ कहतनी एगो मीडिया पर हम इंटरव्यू देनी तो उ जब वायरल भइल उ क्लिप रउ काट देले कॉमेडी वाला तो ओकरा बाद से रउआ दोबारा काहे ओमे इंटरव्यू देनी। कहाँ कटले बाड़ू कटले रहतन तो चली तभी नहीं उनका न्यूज आज ले चलता कहाँ कटले बाड़ू झूठ बोलता रहे उहे तो सब से ज्यादा पैसा कमैले बाड़े उनके न्यूज गइल बा ज्यादा। सर उहे नु कहतनी कि उ क्लिप बोलू नहीं खेलो कटले जोर कॉमेडी के कहले बानी उ पूरा उ वीडियो हां तो कहले लो कॉमेडी में एगो शादी के प्यार का नाटक करे के बा ई छेड़े फेड़े के बाकी कॉमेडी लास्टवा में खाली कॉमेडी कहवा देले रखले उतने से लोग समझी जे ई कॉमेडी वीडियो बनल वायरल होके खातिर गलती वाला में नहीं थे। गलती तो खैर रहो में बा हमरो में बा मानता नहीं हमारे में गलती ही बा जो लोग के काला में पड़ के हम बोलले माने गलती तो हमार बोलले बा गलती ना रहे पर दुनिया हंसी चाहे गरियत का बोली ना गलती ही बा जो लोग पर विश्वास करनी आई बात बोलनी हम जाननी ये गलती भइल बा हमरा से हम काहे कहीं हमरा में गलती नहीं थे।